तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग वीडियो में। संगवारी हो, देख सकते हो नोनी बाबू भाजी साग खात हे ना जी। आज भाजी बचाए, चनी खात हे। ओ दादू, दादू भाजी खाथे ना दादू। भात ला नहीं खाए, भात खवा के देख तो नोनी। दादू देख ना, भात खवा के देख ना, भात ला खवा के देख ना, तोर भात ला खाही नहीं। भात ला खाए नहीं संगवारी हो, वो भाजी चला खाथे, वो देख सकते हो। भात ला नहीं खाओं कथे दादू हा, भाजी चला खाथे हमेशा। ये जो भाजी ओकर फेवरेट हे दादू के। एक बार खवा के देखना, एक बार खवा के देखना, एक बार खवा के देखना नोनी, देखना। ए दे दे दादू, सब भाजी डाल लिस दादू हा। आधा दे देना, एक एक दाना खा ना जी। तो संगवारी, अभी शाम के टाइम हरे और हमारा अभी बनत हे मूली के सब्जी। तो आप मन ला दिखात हूँ कैसे बनात हे तेला। तो आप मन ला दिखावत हूँ संगवारी हो, ये देख सकते हो अभी बनत हे। तो आप मन ला दिखात हूँ, ओके, देख सकते हो डबका दे दे, 1 किलो सही होही। तो आप मन थंबनेल में देखे हो संगवारी हो, देसी मुर्गी हरे और ओंघात रहिसे, तेकर नाम अपने आप मर गे हा, ओंघात रहिसे हो। तो आप मन ला सब्जी बनही तब दिखाहूँ। तो संगवारी हो, चलथन दुआर साइड। ये देख ठऊ हवे दादू। ये भाजी च खवैया हे ना दादू, हैं? अउ चटनी तो नहीं खास करो, नहीं तो चुच्चू लागथे कथे। हैं? हैं? अब कैसे खात हे तो? कैसे खात हे चटनी ला? त नोनी, हमर का सब्जी बनात हे? हैं? का सब्जी बनात हे अभी? हैं? कुकरी? काकर कुकरी हरे? कोन मारिस? तो दादा, कैसे मारिस कहा थोरे? बन गे सब्जी? कहाँ दिखाना है? देख सकते हो संगवारी हो, वहाँ से डबकत हे। हाँ जी, कितना टाइम लगे हो? 5 मिनट। 5 मिनट में अभी पक जाही। जात हो ना। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, पक के तैयार हो गई मुर्गी की सब्जी, देसी मुर्गी सब्जी देख सकते हो। ये मस्त तरीके से।